तोर गांव के पार सिवाना, डाकखाना के पताका। नाम का थाना कछेरी के तोरे, पारा मोहल्ला जघा का। का तोरे राजू ते बुड़ते रेलवाही, का हवे सड़किया, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा, ले जा गाड़ी वाला रे, तोर गांव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। हो गाड़ी वाला रे। सवरिया रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे। मोर भारत के वो भुइयां, परों पइया तोर संझा बिहनिया। मोर भारत के वो भुइयां, परों पइया तोर संझा बिहनिया। नमस्कार और जय जोहार संगवारी हो। आज 15 अगस्त के दिन में भुइयां सम्मान कार्यक्रम रखे गए हे युवा कुर्मी मित्र मंडल भिलाई नगर के द्वारा। तो ये भुइयां सम्मान कार्यक्रम में शामिल होए बर आए हे ओपी देवांगन जी, सुप्रसिद्ध बांसुरी वादक और संगीतकार। तो का कहना हे इखर मन के ये भुइयां सम्मान के लिए, तो बातचीत करथन। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई हे, भुइयां सम्मान मिले हे एखर लिए। धन्यवाद दिलीप भाई। का बोलना चाहू, ये भुइयां सम्मान आप मन ला मिले हे और ये जो कार्यक्रम अइसन होथे, कलाकार मन के ला सम्मान करथे, आप मन का बोलना चाहू? ये जो भुइयां सम्मान हे, पहली फइत मोला यहाँ आए के मौका मिलिस हे और मोला बहुत ही अच्छा लगत हे, गौरवान्वित महसूस करत हूँ। और वैसे सम्मान मिलथे कोई कलाकार ला तो ओला अउ उत्साहित होथे, वो उत्साहवर्धन मिलथे ओला, और बहुत ही अच्छा लगथे। और आगे अउ कुछ अच्छा करे के सोचथे कोई भी कलाकार ला, कुछ सम्मान मिलथे, तो ओला बहुत ही अच्छा लगत हे। और आज बहुत पावन दिन हे, स्वतंत्रता दिवस के दिन हे, तो आप जम्मो प्रदेशवासी मन ला, हमर मोर मितान चैनल के देखइया मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक बधाई। बहुत बहुत धन्यवाद। तो हमर बीच में हवे वरिष्ठ लोक गायिका निर्मला ठाकुर जी, और आप मन तो जानते हो, इखर मन के गाना सुने भी हो, और साथ ही साथ चंपा निषाद जी हवे, तो हमन बातचीत करबो, भुइयां सम्मान में आए हे, का कहना चाहत हे। तो आप मन ला कैसे लगत हे, भुइयां सम्मान में आए हो, आप मन ला सम्मान मिले हे? सम्मान मिलना तो बहुत खुशी के बात है, और ये सम्मान तो बहुत बड़े हे। एकर नाम हे भुइयां, भुइयां जेमा हम बचपन से खेले हन, खाए हन, अउ इही भुइयां से हमला नाम अउ सम्मान मिलिस। ये सम्मान तो बहुत बड़े सम्मान है। समाज ला आप मन का बोलना चाहू, ये समाज जो कार्यक्रम ला आयोजित करथे हर साल? ये समाज ह तो बहुत महान है, जे सब छोटे बड़े सबे कलाकार ला सम्मान देवत है, अउ मैं तो बहुत ही आभारी हूँ समाज के, बहुत धन्यवाद देवत हूँ। धन्यवाद आप मन के। सुप्रसिद्ध लोक गायिका चंपा निषाद दीदी हमर बीच में हे, ओखरो सन गोठ बात करबो। आप मन ये कार्यक्रम में शामिल होए बर पहली बार आहो कि वो आ चुके हे अइसन कार्यक्रम में? नहीं, पहली बार आहो। मोर सासू माँ के सम्मान रहिसे, तो साथ में चलथन सब झन करके आए हन, बुलाए भी रहिसे। जी। जी, जी। तो कैसे लगत आप मन ला? बहुत अच्छा है। भुइयां मतलब माटी, हमन जहाँ हवन ओकर पहचान के सम्मान देथे, ये बहुत बड़ी बात है भैया। जी, तो दू लाइन एक आध ठन गाना सुना देतेव, कहत रहे हो दीदी आप मन ला। सवरिया रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे, सवरिया रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे। का मोहनी तैं, का मोहनी तैं मोला डारे, जिनगी ला अपन जरई डारेव, जरई डारेव, जरई डारेव। संवरिया रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे, का तैं जादू डारे मोहे डारे रे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो हमर बीच में ननकी ठाकुर जी भी हवे, इखर मन के ससुर, इखर ससुर, ओकरो सन गोठ बात करबो, वरिष्ठ लोक गायक हे, तो बातचीत करथन। का बोलना चाहू सर, आप मन ये जो कार्यक्रम अइसन आयोजित करथे, कुर्मी समाज लगातार हर साल करवाथे, आप मन भी आए हो, का बोलना चाहू? बहुत बढ़िया प्रयास हे। अउ आज कलाकार मन ला जौन सम्मान देवत हे, ये समझदारी के बात हे। अउ जौन छत्तीसगढ़ के पुराना पुराना कलाकार हे, जौन माटी के कलाकार हे, ओला सम्मान देवत हे। एकर लिए एमन बहुत बहुत धन्यवाद के पात्र हे। अउ मैं कुर्मी युवा समाज ला अतके कहिहौं कि दिन दूनी रात चौगुनी ओमन विकास करत जाए। बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय। बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो हमर बीच में हवे हास्य कलाकार घनश्याम वर्मा जी, भुइयां सम्मान कार्यक्रम में आए हुए अउ एला भी जो है सम्मान मिले हुए हे। सबले पहले आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे सम्मान मिले के लिए। तो नमस्कार, धन्यवाद। का बोलना चाहू आप मन, ये जो सम्मान मिले हे आप मन ला, जो कुर्मी समाज हर साल करवात हे, कैसे देखथो आप मन? भैया, मैं ये बोलना चाहूँ कि ये कार्यक्रम लगातार होना चाहिए अउ भुइयां सम्मान मिल के मोला अतका उत्साहित लगिस हे कि एकर से मोला आगे अउ अच्छा से अच्छा मैं कला के प्रति कुछ ना कुछ संघर्ष करके आप मन के बीच में पेश होते रहूँ, ताकि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति रचे बसे रहे। ये सब प्रक्रिया लगातार चलते रहना चाहिए। युवा मित्र मंडल में बहुत बहुत शुभकामना, बधाई देवत हूँ। एकाध डायलॉग कहत रहे हो, मैं सुना देते हो। पिक्चर के सुनाना हे? हाँ। मोर अवइया पिक्चर हे बेटा के, तेकर सुनाना चाहत हूँ मैं, हाँ? है ना? अरे गन्नू मन्नू, अरे वो पांचों भाई पांडव हे, एक झिन पत्नी जिंदगी ल पहा दिस। अउ तेमे तुमन तो दुए झिन हव रे, हैं? अउ भोलेनाथ के जय हो, बैरी मन के क्षय हो। अउ आज तक के अलौकिक ग्रंथ ला देख लेते हैं उठा के, अउ तुमन अभी तक मड़वा बिहाव में करे हा, हैं? शनि गिरहा टोर के, तो शनि गिरहा टोर के मोर रहे, मतलब का बोलते हैं, तकिया कलाम। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। अवइया बेटा पिक्चर हे मोर। जी, जी। तो संगवारी हो, आप मन के चैनल के माध्यम से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब घलो करो, अउ ये चैनल के व्यूज बढ़ाते जा, अउ अवइया बेटा पिक्चर ला घलो देखू, ओमे मोर अलग से रोल हे। धन्यवाद, नमस्कार, जय जोहार। यहाँ सांसद पहुँचे हुए हैं विजय बघेल जी, दुर्ग सांसद हरे, और यहाँ भुइयां सम्मान में कलाकार मन के सम्मान करे जात हे। तो का कहना हे, एखर मन के बातचीत करथन। का बोलना चाहू ये भुइयां सम्मान कार्यक्रम के बारे में आप मन? हमर कुर्मी युवा मित्र मंडल के संगवारी मन आज से 18-19 साल पहले ये कार्यक्रम के शुरुआत करिस 2005 में। भाई बलराम चंद्राकर जी अध्यक्ष रहिस हे, सब झन मिल के हमन करेन। और ये कुर्मी युवा मित्र मंडल के महूँ एक सदस्य हूँ, जेकर सेती मैं अपन कार्यक्रम हे और हमन ओकर मन के सोच ले मैं बहुत बहुत धन्यवाद भी देहूँ कि भुइयां सम्मान अतका ममतामयी शब्द, अतका आत्मीयता के शब्द भरे सम्मान से सम्मानित करे बर जेन भी हमर लोक कलाकार हे, अलग-अलग विधा में लोक कलाकार हे, जेमन ला हम सम्मान करके अपन आप ला सम्मानित महसूस करथन, जेमन ह इहाँ के लोक संगीत ले एक ऊंचाई दिस, लोक कला ले एक ऊंचाई दिस, देश और दुनिया में फैलाइस। और एकरे मन के बदौलत हे, मैं तो मानता हूँ यार कि अगर छत्तीसगढ़ राज अगर हमर बने हे, तो अनेक कऊ कारण हे, ओमे प्रमुख कारण ये भी हे कि हमर लोक कलाकार मन के जेन इहाँ के जेन संस्कृति ला, इहाँ के संस्कार ला अपन कला के माध्यम से आगे फैलाइस, गीत और संगीत के माध्यम से, ओकर बहुत बड़ भूमिका रहे। और अइसना कलाकार मन के सम्मान करना, लगभग 250 कलाकार मन के सम्मान आज तक कर सकेन, एक भी रिपीट नहीं होए। जी, जी। अतका खान हे हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के। खोज खोज के निकाल लेथे। खोज खोज के, अलग अलग विधा के। जी। आज भी आप देखे हो कि कतका तरासे हुए कलाकार आए। एक मार्मिकता आज भी, अतेक सियान हो गए दीदी अनुराग ठाकुर ह, अउ ओकर गीत ला हम गला ला देखेन कि वही मधुरता, वही दर्द, वही ममता। वैसे कलाकार मन समर्पण करे, महूँ कला के क्षेत्र में थोड़ा बहुत अपन भूमिका निभा लेता हूँ, तो मोला बड़ा अच्छा लगथे। कतको थके रहा, कतको परेशानी रहा, जब गीत और संगीत के दुनिया में जाबे ना, तो ओमे अतका डूबबे, अतका डूबबे कि सारा दर्द, सारा परेशानी, सारा थकान दूर हो जाथे। धन्यवाद। मैं ईश्वरी वर्मा। पहली सबसे आप ला बहुत धन्यवाद देवत हूँ आपके मितान चैनल, और मैं यूट्यूब में देखत हूँ मैं आप जो कलाकार मन के जो इंटरव्यू लेता हूँ गोठ बात के माध्यम से, पूरा पूरा स्टडी करता हूँ, देखता हूँ। और मैं यहाँ भिलाई नगर के सर्व कुर्मी क्षत्रिय समाज है, मतलब कुर्मी क्षत्रिय समाज तेकर अध्यक्ष हूँ। कैसे देखथव आप मन ये भुइयां सम्मान कार्यक्रम आप मन हर साल कराथव, कलाकार मन के सम्मान करथव, आप मन का बोलना चाहो एकर बारे में? कलाकार मन के जो हमर पुराना कलाकार हे, चंदैनी गोंदा से लेके सोनहा बिहान, नवा बिहान अउ ये रंग झरोखा, रंग सरोवर, एमे जो चंदैनी गोंदा परंपरा हे, जो संगीत हे, कला हे, अउ ओमे जो मूर्धन्य कलाकार रहिस हे पुराना, ओकर मन के जो गीत संगीत आज भी बहुत लोकप्रिय हे, अउ वही ला हमर जो अभी वर्तमान पीढ़ी हे, ओला लेके चलत हे। बीच में कुछ फुहरता आ गइस, लेकिन अब फिर से परिष्कृत होवत हे। अउ भुइयां सम्मान के माध्यम से हमन ह वो कलाकार जोन हे, जेमन नइ रहय, मतलब, तेमन बला बुला के सम्मानित करथन। अउ हमर जोन पीढ़ी नया, वो कम से कम देखय कि हमर जोन पुराना कलाकार हे, ओमन कइसन स्तर में रहिस हे, अउ ओकर के गीत आज भी हमन ला लोकप्रिय लगथे, जब भी देखो कर्णप्रिय हे। युवा मन ला का बोलना चाहू, आपके समाज के जो युवा पीढ़ी हे, ओ मन ला का संदेश देना चाहू आप मन? युवा पीढ़ी अइसे कि जोन हमन जइसे युवा रहेन, आज भी युवा हन, वइसे कोई बात नहीं हे, पर जोन हमर पुराना जोन हमर पीढ़ी हे, वो मन हमन ला एक विरासत में छोड़त गिस हे। वइसने हमन चाहत हन कि हमर मन के जोन मतलब कार्यक्रम हे, वो मन आगे बढ़ाय, अउ हमन जइसे करेन, ओकर से आज इलेक्ट्रॉनिक मीडिया के युग हे अउ संचार माध्यम बहुत तेज हो गे, तो ओकर माध्यम से वो ह लोक संस्कृति अउ हमर छत्तीसगढ़ के जोन विधा हे, छुपत हुए विधा हे, ओहू ल भी सामने लाय अउ जोन कलाकार ला ढूंढ के लाय अउ ओकर के प्रस्तुति करवाय, ये बहुत हमर मन के गौरवशाली बात हे। धन्यवाद। भुइयां सम्मान कार्यक्रम में विशिष्ट अतिथि के रूप में आए हुए हैं वरिष्ठ लोक गायिका कविता वासनिक जी और अनुराग ठाकुर जी। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई हे, ये जो आप मन विशिष्ट अतिथि बन के आए हो भुइयां सम्मान में, आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई। कइसे देखथो ये भुइयां सम्मान कार्यक्रम ला आप मन? बहुत अच्छा लगिस, बहुत ही बढ़िया सम्मान कार्यक्रम हे। अउ सब पुराना कलाकार, नया कलाकार मन से मिले के मौका मिलथे, एक दूसर ला समझे के, जाने के मौका मिलथे। पता लगथे हमर छत्तीसगढ़ में कतेक कलाकार हे, है ना? बहुत अच्छा लगिस मोला तो, सबसे मिलके बहुत अच्छा लगे। देखो, कविता मिल गे, कतेक बड़े बात हे ना, हमन बहुत दिन के बाद मिलत हन। आप मन का बोलना चाहो? ये आयोजन बहुत ही सुघर हे। हमर मतलब कलाकार मन ला भुइयां सम्मान से सम्मानित करथे अउ ये सम्मान ह 2005 से शुरू होए हे, अभी अब 24 चलत हे। 2011 में महू ला ये भुइयां सम्मान से यहाँ सम्मानित करे गे हे अउ आज 24 में मोला विशिष्ट अतिथि बनाइन हे, तो मोला बहुत अच्छा लगत हे। मैं अपन आप ला बहुत सौभाग्यशाली समझत हूँ। दू लाइन एक ठन गाना सुना देते, कहात रहे पता ले जा बस, तो दो लाइन, ज्यादा नहीं। अच्छा। का तोर गाँव के पार सिवाना, डाकखाना के पता का, नाम का थाना कछेरी के, तोरे पारा मोहल्ला जगह का। का तोरे राजू ते बुड़ते रेलवाही, का हवे सड़किया, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा, ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। हो गाड़ी वाला रे, हो गाड़ी वाला रे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, बहुत बहुत धन्यवाद। वरिष्ठ लोक गायिका रजनी रजक जी भी जो है पहुंचे हुए हैं भुइयां कार्यक्रम सम्मान में, और ये भुइयां सम्मान ला कइसे देखथे, बातचीत करथन। आप मन कइसे देखो ये भुइयां सम्मान कार्यक्रम ला? मैं ना, युवा कुर्मी मित्र मंडल भिलाई नगर के जोन भुइयां सम्मान हे, एला एक धरोहर के रूप में, एक गौरवशाली परंपरा के रूप में देखथों, जेन कलाकार मन ला, साहित्यकार मन ला आगे बढ़ाए बर, ये पीढ़ी ला आगू लाए बर अउ नवा नवा कलाकार मन ला खोज के जोन ओकर सम्मान देथे, अउ सबसे बड़े बात वो नाम जे भुइयां सम्मान, अतका सुघर सम्मान जो नाम दे हे, तेकर बर मैं हृदय से ओमन ला अभिनंदन करत हूँ। अउ मोला आके बहुत खुशी लगिस हे। मैं अतके कहिहूँ, मोर भारत के वो भुइयां, परों पइयां तोर संझा बिहनिया। मोर भारत के वो भुइयां, परों पइयां तोर संझा बिहनिया। बहुत सुघर जी, धन्यवाद आप मन के। तो देखिए संगवारी, हमन कलाकार मन सन गोठ बात करें, जो मन यहाँ आए हुए हैं और समाज के पदाधिकारी मन सन भी बातचीत करे हैं। तो हर वर्ष जो है कुर्मी समाज भुइयां सम्मान कार्यक्रम करवाथे हैं 15 अगस्त के, तो ये साल भी जो है बढ़िया तरीके से संपन्न होइस हे। बने रहो मोर मितान चैनल। ठीक।